ओं नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत नवम स्कंध तृतीय अध्याय। शुकोवाच। एवेहो शृण सावधाने मनुरवंशानुविधाने शर्याति नामे मनुसुत शृणहो ताहार चरित स्वभावे ब्रह्मिष्ठ होइला अंगिरा यज्ञ दीक्षा देला सुकन्या नामे तार कन्या होइला रूपे अनुपमा से कन्या पितार संगते आनंदे पशिला वनस्ते कुमारी पांच सात संगे बने भ्रमयति रंगे सेवने भृगुरनंदन तपस्वी नाम ताच्यवन सेवने निश्चल आसने बसिला जोगर धारणे रहिला अनेक बरस होइला अस्थि चर्म शेष बल्मीक कीट तार देहे मुख ढांकिले मृत्तिकाये बल्मीक कूद प्राय दिशे केवल नयन प्रकाशे एमंते राजकन्या गला च्यवन निकटे मिलिला बल्मीक कूद मध्ये भिन्न दिशई मुनिंक नयन अद्भुत बेनी ज्योति चाहि सुकन्या मने विचारई एत सुंदर ज्योति दिशे तेजे तिमिर बने नासे एमंत मने परिमाणी कंटक वृक्षु कंटा आणी सेबेनी ज्योति कला क्षत तक्षणे स्रविला रकत बल्मीक मध्ये सोणी बहे धारा दिशई मुनि देहे मुनिंकी अपराध कला शुण हे अभिमन्यु बला तक्षणे राजार समेते अपरे थिले लोक जेते सर्वे होइले अपराधी होइला मूत्रद्वार रुंधी सुकन्या संगे कन्या जेते थिले जे राजांक संगते केही न पारे मूत्र करी कांदंती मूत्रद्वार धरी सर्वे करंती हाहाकार शुणी सर्जाती नृपवर सकळे पुच्छी दुख मन कन्या को बोलंती वचन तुझे बनस्ते भ्रमुथिलु काहींकी अबा आचरिलु से कर्म बळेटिए व्याधि रहिला मूत्रद्वार रुंधी सर्वे मरिबा एही क्षणी सुकन्या कहे ताहा शुणी भोतात बल्मीक उपरे ज्योति जुगल देखि खरे अद्भुत प्राये मुहि मणि कंटक वृक्षु कंटा आणी भेदिली से ज्योति अद्भुत तक्षणे स्रविला रकत तासुणी रूप अति बेगे मिलिला बल्मीकर आगे संभ्रमे बेनिकर जोड़ी कहे बल्मीक तले पड़ी भोकीट बल्मीक तो देह रुधिर बहे किंबा कह मु तोर कले अपराध तो ज्योति कन्या कला भेद से कन्या स्वभावे चंचल सर्वे पाइलु प्रतिफल निरोध हेला मूत्र द्वार रख शरण गली तोर एमंत राजा वाक्य शुणी च्यवन कहे खेदवाणी भनरूप भृगुर कुमार च्यवन ऋषि नाम मोर मुए अरण्ये तप करी चिंतई प्रभु नर हरि आसने बसिले निश्चल एमंते गला केते काल बल्मीक कीट मो शरीरे मांस रुधिर भक्षी खरे मृत्तिका मोहर उपरे मुखे आच्छादि निरंतरे देह भक्षिले स्वादुरसे केवल अस्थिर हे शेषे एमंत मुनि मुखु शुणी चरणे पड़ी नृपमणि धरिण मुनिंक चरण बोलई कर परित्राण ए जे सुकन्या मधुलणी एहे तोहर घरणी सत्यवचन ए मोहर एथकु साखी दिवाकर एमंत राजा मुखु शुणी च्यवन कहे मंजुवाणी ए जेबे सत्यवाक्य तोर स्रवु सकल मूत्रद्वार शुणी से च्यवन वचन फिटिला मूत्र निरोधन सर्वे लभिले परित्राण एबे हो परीक्षित शुण मुनिंकी कन्यादान करी राजा चलिला निज पुरी निज जनक संगे मिशी च्यवन महिमा प्रकाशी
ସୁକନ୍ୟା ଚ୍ୟବନ ସମୀପେ ଖଟଇ ମନ ଅନୁରୂପେ। ନିତ୍ୟେ କଳ୍ପିତ ଭିକ୍ଷା ଆଣି ଯେ ମିଳେ ଶାକ କନ୍ଦ ପାଣି। ଏମନ୍ତେ ଶୁଣ ନୃପବର ବିଧାତା ବଳ ବଳିୟାର। ଏମନ୍ତେ କେତେ କାଳ ଗଲା ସୁକନ୍ୟା ରଜ ପ୍ରକାଶିଲା। ସେଦିନ ପ୍ରଭାତର କାଳେ ଅଶ୍ୱିନୀ କୁମାରେ ମିଳିଲେ। ମୁନିଙ୍କି ନମସ୍କାର କରି ବସିଲେ ଆସନ ଆବୋରି। ଚ୍ୟବନ ଉଠି ମନ ତୋଷେ ଅଶ୍ୱିନୀ କୁମାରଙ୍କ ପାଶେ। ପାଦ୍ୟାର୍ଘେ ଚରଣ ପୂଜିଲେ ଅନେକ ସ୍ତୁତି ବାକ୍ୟ କଲେ। ବୋଲନ୍ତି ବିଶ୍ୱାସ କରାଇ ଦେବଙ୍କ ବୈଦ୍ୟ ତୁମ୍ଭେ ଦୁଇ। ଯେ ତୁମ୍ଭ ନାମ ଉଚ୍ଚାରନ୍ତି ରୋଗ ପ୍ରବନ୍ଧୁ ସେ ତରନ୍ତି। ଦେଖ ଏ ମୋହର ଶରୀର ଜରା ଅବସ୍ଥା ଜର ଜର। ଶର୍ଯ୍ୟାତି କନ୍ୟା ମୋତେ ଦେଲା ଭାବ ଅଭାବ ନ ଜାଣିଲା। ଦେଖ ଏ କନ୍ୟା ପତିବ୍ରତା ଏହାକୁ ହୁଅ ବରଦାତା। ଏ ବୃଦ୍ଧ ଦୁଃଖ ମୋର ହର ଯୁବା ବୟସ ମୋତେ କର। ମୁଁ ପୁଣି ତୁମ୍ଭ ଉପକାରେ କରିବି ଯଥାର୍ଥ ବ୍ୟବହାରେ। ତୁମ୍ଭେ ଯେ ଦେବ ବୈଦ୍ୟ ଦୋଷେ ଯଜ୍ଞେନ ଲଭ ସୋମ ଅଂଶେ। ଏବେ ମୁଁ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ବରିବି ଆନନ୍ଦେ ଯଜ୍ଞ ଭାଗ ଦେବି। ଇନ୍ଦ୍ର କି କରିବ ମୋହର ଯୁବା ଶରୀର ମୋତେ କର। ଏମନ୍ତ ମୁନି ମୁଖୁ ଶୁଣି ଅଶ୍ୱିନୀ ସୁତେ ମନେ ଗୁଣି। ବୋଲନ୍ତି ମୁନି ମୁଖ ଚାହିଁ ଏକଥା ଅନ୍ୟଥା ନୁହଁଇ। ଅମ୍ବର ସଙ୍ଗେ ସିଦ୍ଧ ହ୍ରଦେ ସ୍ନାନ କର ଅପ୍ରମାଦେ। ଆମ୍ଭର ସଙ୍ଗେ ସିଦ୍ଧ ହ୍ରଦେ ସ୍ନାନ କର ଅପ୍ରମାଦେ। ହୋଇବ କନ୍ଦର୍ପ ଶରୀର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦେଖ ମନ୍ତ୍ର ବଳ। ତା ଶୁଣି ଚ୍ୟବନ ଆନନ୍ଦେ ବେଗେ ପଶିଲେ ସିଦ୍ଧ ହ୍ରଦେ। ତିନିହେଁ ହସ୍ତେ ହସ୍ତ ଧରି ଜଳେ ବୁଡ଼ିଲେ ବୋଲି ହରି। ତକ୍ଷଣେ ଏକ ରୂପ ହୋଇ ଉଠିଲେ କନ୍ୟା ମୁଖ ଚାହିଁ। କିୟ ବା ଦେବା ପଟାନ୍ତର ରୂପେ ମୋହିଲେ ସୁର ନର। ସେ କନ୍ୟା ତୀରେ ଚାହିଁଥିଲା ନିଜ ସ୍ୱାମୀ କି ନ ଚିହ୍ନିଲା। ବିକଳେ ହୋଇ ଛନ୍ନ ଛନ୍ନ ଚାହିଁଣ ତାହାଙ୍କ ବଦନ। କର ଅଞ୍ଜଳି ଶିରେ ଦେଇ ବୋଲଇ ମୋତେ କର ତ୍ରାହି। ମୁଁ ଯେବେ ସତ୍ୟ ପତିବ୍ରତା ନିକଟେ ଦିଅ ମୋର ଭର୍ତ୍ତା। ଅଶ୍ୱିନୀ ସୁତେ ତାହା ଶୁଣି ସ୍ୱାମୀକି ଦେଲେ ତାର ଆଣି। ଋଷିଙ୍କି ନମସ୍କାର ହୋଇ ସ୍ୱର୍ଗେ ଚଳିଲେ ବେନି ଭାଇ। ଶୁଣ ହୋ ପରୀକ୍ଷିତ ଏବେ ଶର୍ଯ୍ୟାତି ଯଜ୍ଞର ଆରମ୍ଭେ। ଚ୍ୟବନ ଆଶ୍ରମେ ମିଳିଲା ନୟନେ ଅଦ୍ଭୁତ ଦେଖିଲା। ନିଜର କନ୍ୟା ପାଶେ ବସି ପୁରୁଷେ ଦିଶେ ତେଜ ରାଶି। ସୁକନ୍ୟା ଆସି ପିତା ପାଦେ ସ୍ୱଭାବେ ନମିଲା ଆନନ୍ଦେ। ତାହାକୁ କଲ୍ୟାଣ ନ କରି କନ୍ୟାକୁ ବୋଲେ କୋପ କରି। ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ ଏ ତୋହର ଅତ୍ୟନ୍ତ ବୃଦ୍ଧ ତୋର ବର। ତାର ଚରଣେ ସେବା ଛାଡ଼ି ଯୁବା ପୁରୁଷେ ଲୋଭ ବଢ଼ି। କେମନ୍ତେ ଟଳିଲା ତୋ ମତି ସଂସାରେ ଯେ ସନେୟ ସତୀ। କୁଳ ଦୂଷଣ କର୍ମ କଲୁ ବୃଦ୍ଧ ସ୍ୱାମୀକେ ଉପେକ୍ଷିଲୁ। ଯାର ପୁରୁଷେ କଲୁ ମତି ଏ ବଡ଼ ତୋହର ନୀତି। ଉଭୟ କୁଳ କଲୁ ନାଶ ପର ପୁରୁଷେ ତୋ ବିଶ୍ୱାସ। ଏ କର୍ମେ ପିତା ପତି ବଂଶ ନରକେ କରାଇଲୁ ବାସ। ଏମନ୍ତ ପିତା ବାକ୍ୟ ଶୁଣି ହସି ବୋଲଇ ତା ଦୁଲଣି। ଭୋତାତ ଭ୍ରାନ୍ତି ତୁ ନ କର ଏହିଟି ମୋର ନିଜ ବର। ଏମନ୍ତ ପିତାର ଅଗ୍ରତେ ସର୍ବ କହିଲା ଆଦି ଅନ୍ତେ। ଯେମନ୍ତେ ସ୍ୱର୍ଗ ବୈଦ୍ୟେ ଆସି ସୁନ୍ଦର କଲେ ଜଳେ ପଶି। ବୃଦ୍ଧକୁ ଯୁବା ରୂପ କଲେ ରଥ ଆରୋହୀ ସ୍ୱର୍ଗେ ଗଲେ। ଏମନ୍ତେ ପୁତ୍ରୀ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଅତି ଆନନ୍ଦ ନୃପମଣି। ତକ୍ଷଣେ ଦୁହିତା ବଚନ ଅଦ୍ଭୁତ ଶୁଣି ସେ ରାଜନ। ଅତି ଆନନ୍ଦେ ମୋଦ ଭରି ନିଜ ଦୁହିତା କୋଳ କରି। ତକ୍ଷଣେ ନିଜ ପୁରେ ଗଲା ଶୁଣ ହେ ଅଭିମନ୍ୟୁ ବଳା।
निज भुवने नृपमणि च्यवन मुनि गृहे आणी आगम निगम उकते यज्ञ से कला विधि मते च्यवन वाक्ये यज्ञ घरे मिଳିले अश्विनी कुमारे ताहांकु सोम देवा बेळे इंद्र मिଳିला यज्ञशाळे वज्र उंचाई कोप भरे निषेध कला मंत्र स्वरे ता देखि च्यवन उठिले इंद्रर वज्रकु स्तंभिले मारी न पारी वज्र कोपे इंद्र शरीर भये कंपे बोलई मुनि मुख चाहि एकथा उचित नुहई यज्ञे एहांक भाग नाही आहुति दिय काहीं पाई च्यवन बोले इंद्रे चाहि सत्य जे करिअछि मुहि ए जहूँ जुबा कले मोते आहुरी देवी यज्ञ अन्ते ए जहूँ जुबा कले मोते आहुति देवी यज्ञ अन्ते यज्ञरे शेष भाग पाई संतोष हेबे बेनी भाई व्याधि नाशिबे यजमाने एमन्ते च्यवन वचने तोष होइले सुरनाथ मुनि छाड़िले तार हस्त से दिनु सर्वदेव यज्ञे तांकु स्थापिले हबीर्भागे से सोम भाग पांति एबे हो शुण नरपति एमन्ते यज्ञ कर्म फले पुत्रे जन्मिले राजकुले अति सुंदर अनुपम शुण हे ताहांकर नाम उत्तान बरहियानर्त तृतीये भूरि से न जात सर्जाति पुत्रे महातेजे प्रजा पालिले शुभे राज्ये आनर्त नामे मध्य सुत शुण हे ताहांक चरित से नित्ये हरि सेवा करे से पुण्ये ता पत्नी उदरे रेवत नामे पुत्र जात होइला अति बलवंत समुद्र मध्ये पुर कला ता नाम कुशस्थली देला से राज्ये बसे देना केते भोग भुंजिला नाना मते नित्ये से विष्णुंकु सेवई ताहार शत्रु नाही केहि ताहार सते पुत्र जात ताहांक मध्ये ज्येष्ठ भ्रात ककुद्मी नाम तार हुए इंद्र कंपई जार भये रेवती नामे कन्या तार सुंदरे नाही पटांतर से कन्या घेनी अति दुखे दिने मिलिले ब्रह्मलोके भूमिरे नृपति कुमार जेते मिलिले ताकु बर तांकु न देला कुल श्रेष्ठे मिलिला ब्रह्मांक निकटे से ब्रह्मा घेनी महाजन करई विष्णुर कीर्तन क्षणे रहिले ताकु देखि से धाता कीर्तन उपेक्षी तक्षणे चाहि ता वदन बोलन्ति मधुर वचन किंपा अइलु ब्रह्मलोके ए कन्या घेनी मन दुखे ब्रह्मा वचने दंडधारी चरणे नमस्कार करी बोलई अति दुख भरे ए कन्या देवी केहूँ बरे ए कथा राजा मुखु शुणी हसी बोलंती कुश पाणी अद्भुत कथा ए तोहर भूमि रे नबरिलु बर जा कथा अइलु तू कही भूमि रे तांक वंश नाही ब्रह्मांड मध्ये काल बळे अनेक जुग वही गले तो पुत्र नाती जेते थिले काळर बळे नाश गले तो गोत्र नाही रवि तळे शुण हे जेते जुग गले प्रचंड काळ लीला बळे विष्णु बिहरे रवि तळे शपथ विंश चतुर्जुग भूमि रे काळ कला भोग अधिक 3 जुग गला कळीर आगमन हेला द्वापर जुग अवसान एबे तु शुण मो वचन भारा निवारण निमन्ते विष्णु जन्मिले ए जगते देवकी गर्भे देह बहि नीलधवल रूप होई अनंत बलभद्र रूपे जन्म लभिले मोह कल्पे ए कन्या रत्न तांकु देई भवसागरु तर तुही एमंत ब्रह्मा मुखु शुणी आनंद मने रूपमणि तक्षणे निज पुरे गला शुण हो गोविंदर लीला ताहार जेते भाई थिले जक्षंक भये पळाइले से कन्या बलभद्रे देई आनंदे कृतकृत्य होई
तप करणी शुद्ध मने मिलिला बदरिकाश्रमे। ଯାହା ବୋଇଲେ ନର ହରି ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଗୀତ କରି। ସୁଜନେ ଏଣେ ମତି କର ତରିବ ସଂସାର ସାଗର। ଅନ୍ତେ ପାଇବ ଚକ୍ରଧର ଏଣେ ବିଶ୍ୱାସ ନିତ୍ୟ କର। ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ନବମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ନବମ ସ୍କନ୍ଧେ ତୃତୀयोऽध्यायः। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरि बोल।